अस्सलामुअलैकुम साथी, अॼु पेश आहे शाह साईं जो सुर मारी दास्तान। पहिरियों हीअ पेज जे सभिनी नवनि फॉलोवर्स जे नाम। हिन में कुछ आयतूं हुयूं जिन में मुझी मदद कई साईं नूर रटाई, नूर लतीफ़ी ऐं उनखां अलावा साईं मोहम्मद यूसुफ चांडियो जिन मूंखे वॉइस मैसेज ते हिन में मदद कई ऐं सम्झायो। अलस्त बे रब्बकुम जॾहिं कन पियोम, अलस्त बे रब्बकुम जॾहिं कन पियोम, कालू बला कलब से तॾहिं तित चयोम, तहीं वेर कयोम वचन वेड़ी चन से। जॾहिं कुन फयकूं मन तरह को मारूं, जॾहिं कुन फयकूं मन तरह को मारूं, तू कीअं विझी तन खे सूम राशकूं, हमीरन हकूं जाड़ जुसे के पातियूं। नका कुन फयकूं न हुई, नका मूरत माह, नका सुद्ध सवाब जी, नको गर्ज गुनाह। हेकाई हेक हुई वहदानियत वाह, लख्याई लतीफ चए उत बुझांदर गाह, अखियन ई अरवाह उहा सानाए सुपरी। कैदल मां थियोम हितणागी खारिया, हिना के जिस्मी वला फवाद लदैकुम, हियो हुत संदोम कादर शाल कंदोम, मेड़ा कोसे मारूं। जहिड़ो कैदल माए तेड़ो बंदन को बियो, जफुल कलम बिमाहु काइन लहे न किरतियाए, उमर तो हथाए अजाई थिए आज रिया ए राबे न हित घंघरा घारण मुथियो, बगदुल आयनान फी हवा को दमन पुजा साण प्रित, मन अखियूं तन तित जिते जरब जेरिए। ही हंद भेणियूं हाण साण्या सबडे हुनरीय, ही हंद भेणियूं हाण साण्या सबडे हुनरीय, कुल शयुन यरजाऊ अरे असरही थी झिजा झांगन काण, भिरी पंहिंजे भाण पसा मुल्क मलीर जो।